मणिमा को सबक रस ए रुद्रंक समय भाव भक्ति नय थाई रखी मणिमा को सेवा कले करिथुवा दातार मनस्कामना सिद्ध हो करिथुवा दातार मनस्कामना सिद्ध हो तुम मानकर मनस्कामना सिद्ध हो आमर ए ग्रामवासी साईवासी मानकर मनस्कामना सिद्ध हो आम आबाल्य वृद्ध वृंदा मानकर मनस्कामना सिद्ध हो माँ भौणी मानकर हस्तर काम सब वज्र होई थाओ देखो ईश्वर दे गले बड़ा तुम सेवा छाड़ी मां को सेवा करो मां को सेवा कले की फल हुए खंडिया काम धाम हुए अपुत्री को पुत्र दान मिले अंध को चक्षु दान मिले दारिद्र कुबेर हुए शुक्लगाढ़ गंजा हुए भजमुग गजा हुए उष्णदाना गजा हुए जे मन मनस्कामना करे ततस्थले पूर्ण हुए मणिमा को सबक जदि मणिमा को सबक गोटे काम कर भाव भक्ति मणिमा को समस्त डाकिले सेवा कले समस्त मनस्कामना पूर्ण हम बुझल मणिमा कौन संपत्ति बाड़ी धान द्रव्य किसी ना बुझिपार मुझे जो रास्ता देखिली मेडिकल पाखे गोटे पढ़िया पड़ी हाँ से पढ़िया मो नजर पकड़ दृष्टि पकड़ बुझल ए माँ गंगा जमुना सरस्वती तीन टा कियारी भांगीदेवा से जहाँ आम धान द्रव्य आदाय हम माँ पाखे भोग लगा बुझल तुम जो भक्त मैंने से कियारी भांगी पार गंगा जमुना सरस्वती तीन टा कियारी कर आशा कर अरे तुम गोटे काम कर जो मेडिकल पढ़ा नहीं से पढ़िया को गंगा जमुना सरस्वती तीन कियारी भांगा माँ भोग लगे आ तमें जो सखा खटिले बेलू पैसा नौ सेमती नबनी भांगिलु बना आटाजी गाड़ी आटाजी गाड़ी कि आटाजी रे अरे खैर कुटला कि नचिल तुर क्या कहलु आटाजी गाड़ी नागियो ए तो मां तो कि आटाजी गाड़ी रे कहूची हिटाजी गाड़ी नागियो ए कोन तुंड आर लागुची रे हां तुंड लागुची ता बाप पेटुआ खना ना हां ए खैर कि ता माता उबड़ी पाइथिले कि ना चिते बर नथिला उबड़ी दिला ना चिपाई भारी करथिले रे नागी जाई चिकुने नागी गेला तळे हां सेते खन नाही गेला हां अच्छा से केर रे कोन नागो हिटाजी गाड़ी नागो ए कार हिटाजी गाड़ी छुरे अच्छी कार बुझी नेबा हां बुझी नेबा खैर खुंड जागा काटी दबा हां तापर जेसी को मूल जाओ पर काम खैर खुंड जा काटे
କାଟିଦେଲି ହିଟା ଦିଆ ନାଇଁ ସମାନ କରିଦେଇଛୁ ସମାନ ସମାନ ହେଇ କଣ ବୋଲିଆ ସବୁ ସମାନ ଅଛି ଆଉ ଗୋଟେ କାମ କରେ ଯୋଉଟା କରୁଛୁ ସେଟା କରିଦେ କି କାମ କହିଲି ପରା ରେ ଦିନକୁ ତ ମଜୁରୀ ନବନି ଆମେ ଦିନିକିଆ ମଜୁରୀ ନଉଥିଲୁ ଚାଲିଥିଲା ଏବେ କି ସାରା ତମେ ମାଙ୍କ ପାଖରେ ହରିଆ ରହିଛ ହଁ ହରିଆ ରହୁଛେ ସେମିତି ଫିକ୍ସ ହେଲେ ରହିପାରିବୁନି ଆଉ ମାସକୁ ମାସ ହେଲେ ପୁଅଟା ଟିକେ ଅସୁବିଧା କରୁଛି ତୋ ପୁଅ ଅସୁବିଧାରେ ଅଛି ଟିକେ ତାର କଣ ଅସୁବିଧା ତାର ଅସୁବିଧା କଣ କହିଲେ ସିଏ ଗୋଟେ ଏବେ କୁଆଡେ ଦେଶକୁ ଯାଇଥିଲା ହଁ ବଡ ମୋବାଇଲ ଧରିଛି ହଁ ରାତି 12ଟା ନାହିଁ ଘଣ୍ଟେ ନାହିଁ କେତେବେଳେ କରୁଛି କିନ୍ତୁ ଆଡଉଛି ମାଡଉଛି ହାଲ ହାଏ କରୁଛି କୁଆଡେ ପଳଉଛି ସକାଳୁ ଆଉଛି ଆଣ୍ଠୁ ଗଣ୍ଠି ସବୁ ଛିଡି ଥାଉଛି ତାର ଓହୋ ସେ ଯୋଉ କାଠପଡା ମୋବାଇଲ ଧରିଛି କି ରେ ହଁ ବଡ ମୋବାଇଲ ଧରିଛି ହଁ କୁଆଡେ ପଳୁଛି ରାତି ଅଧରେ ପଳେଇ କେତେବେଳେ ଆସୁଛି ସକାଳୁ ଆଉଛି ସେ କାହାକୁ ଭଲ ପାଇଗଲାଣି ହଁ ସେଇଟା ବୁଝିଲୁ ତୁ ଜାଣିପାରୁନୁ ବୋପା ହେଇକି ରହିଛୁ ଆରେ ଆଣ୍ଠୁ ନିଜେ ଛିଡେଇଲା ତୁ ଜାଣିପାରୁନୁ ନିଜେ ନିଜେ ଜାଣିପାରୁନୁ ତାକୁ ବୁଝେଇଲେ ତ ବୁଝୁନି ମୋ ଉପରକୁ ଆଉଛି ଆଉ ତୁ ତ ବିବାହ କରିନୁ କି ନାଇଁ ନାଇଁ ବିବାହ ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ବିବାହ କରୁନୁ ବିବାହ ବେଲେ କିସ କହିବେ ଆମର ତ ଗୋଟେ ବେଲି ବଖରା ଘର ଆଉ ସିଏ ବିବାହ କଲେ ମୁଁ ଚଳିବି କେମିତି ଆରେ ମୂର୍ଖ ପିଲା ଲୋକ ବିବାହ କଲେ ହସୁଛୁ କାନ୍ଦୁଛୁ କଣ ପାଇଁ କାନ୍ଦୁଛି ବେଲେ ଆମର ଗୋଟେ ବଖରା ଘର ଓହୋ ତୋର ଅସୁବିଧା ହବ ନା ମୋର ଅସୁବିଧା ହବ ସିଏ ବିବାହ ହେଲେ ମତେ ଦାଣ୍ଡକୁ ଶିଖିଦବ ଓହୋ ସିଏ ବିବାହ ହେଲେ ତତେ ଦାଣ୍ଡକୁ ଝିକିବ ଆଉ ଜାଣିନୁ ପୁଅ ମାନେ ଦାଣ୍ଡକୁ ଝିକୁଛି ଗୋପାଳ ବୋଲିକିରି ହଁ ଆମେ ବୁଢାବୁଢୀ କି ଚଳୁଏ ତୋର ବହୁତ ଅସୁବିଧା ହବ ନାଇଁ କେତୁରି ଅସୁବିଧା ହଉଛି ତେଣୁକରି ତାକୁ ତୁ ବିବାହ କରିପାରୁନୁ ନହେଲେ ତାର ଇଚ୍ଛା ଛୋଟି କେମ୍ପି କାଣି କୁଜି ତାହେଲେ ମାଇଲ କୁକୁର ହେଲେ ଛନ୍ଦିରେ ବଳୁଛି ହେଲେ ମାଇଲ କୁକୁରଟି ଆଣିଲେ ହେଲେ ଗୋଟେ ଆରେ ମୂର୍ଖ ମାଇଲ କୁକୁର ଦିନେ ଦେଇ ଦଉନୁ ତାକୁ ହେଲେ ଗୋଟେ ଘଣ୍ଟି ତ ଦରକାର ହୁଏ କି ଗାଁଠିରେ ବାଇ ଦବ ଆଖିରେ ମାଇଲେ ଅପିବନି ସିଏ ଅପିବନି ଜିଆଲା ଭୁକୁଥିବ ଆଉ ବୁଝିଲୁ ମାଇଲ କୁକୁର ସହଜରୁ ସହଜ ନାହିଁ ସେଟା କରିଦେ କିଛି କହିପାରିନି ତମେ ତାକୁ ଡାକିକି ବୁଝ ଡାକିବି ଆଉ ଡାକେ ମୁଁ ବୁଝେଇ ଡାକେ ମଧୁ ରେ ମଧୁ रे बाबा तेरे सागर की मैं खुद तुला रे तेरे आगा केटे प्यार राज पचाचु क्यों मैं पचाचुला सागरे हाँ क्या लाए अरे बा ओ तो तार गोटे काम हम रे की काम तमे जो हरिया रे ता मूल खटी नौनु पैसा पत्र हमर हाँ आज गंगा जमुना सरे तीनटा केल भांगी देलु हाँ महापुर महापुर किछ नथिला जानिछु तू हाँ अरे तमे बाप गोसो पासो मूल खटुला बेडू पैसा नउथलो हम हाजिर नहीं ये हाजिर नहीं जर हाँ मु भाबिले पिला तीन तो भलो काम करछुदी काम रे हमर हला नहीं तो आ हाजिर काने मान देबा हाँ आ के रहू मोर मधुरा रहले भलो काम कयो मोर हाँ तू हलिया रे जे कहूची रे मु हाँ मु हाँ मु हलिया कथा कोन हलिया रही कारण बेटे पैसा पत्र कियान जरूरी पड़ची हलिया रही तोले पैसा दरकार नहीं किछि नै बे जोड़ा दरकार सेना मोड़ली आउ अरे नको पैसा मिले केते थाउ देते दरकार नहीं किन कहू एते किछि दरकार नै मोर के खाइया होछि ना कि मोले के कांदी होछि मोर किए ना कि तो बापा मा छथि ताके ताको कथा कोन मो मोले के कांदिया ना कि मोले के खोजियो के खोजियो मु वाले से यो पैसा पत्र में दरकार तोर एमिनी गोपानी रे हां तू मरि गेले खोजियो नहीं खोजियो नहीं कि कांदियो नहीं भलो होला बेलियो मान तो माडा हां तो माडा से आउरी ताड़ भूतिनी बोला करा ओ एमिनी माव पहल पाई जियो तू मु रोइले ताकर ओडे कोंटा तू बुढ़ा बुढ़ी मु रोइले ओडे कोंटा केते ते विषय देई मार दोनगी मु जदी कोरे पॉली 3-4 दिन पावडा पाकुड़ी काली सेटा सब छणा छणी करी खाउची मु पळी आइले आंबुल नोच मरोती का तते हां ए आंबुल नोच पड़ू जाउ ना खाइ दू ताकर भाबे ना मु घरु मारी कोरे पॉले सब दिन ताके दी खुशी ओहो तू रोइले ताकर असुविधा होची ताकर ओडे कोंटा एते अपमान
मान कहूँ केते तो चिपा चिपी कर दिया हला आ सेला ମୁଁ 2 ବର୍ଷ ହେଲା ତାକୁ କହୁଛି ମତେ ଘରେ ମାରେ ନହେଲେ ନ ପୁରା ନହେଲେ ଯୋଡ଼ା କରୁଛୁ ମତେ ବିବାହ ଚୁଡ଼ା ଟିକେ କୋଉଠି ହେଲେ କରେ ଓହୋ ତତେ ବିବାହ କରିଦେଲି ବିବାହ କରେଇ ଦଉନି କି ସେ ଘରକୁ ମରେଇ ଦଉନି ମୁଁ କୁଆଡେ ଯଦି ପହଲି 2 ଜଣ ଯାକ ଭଲ এইটা তো বড় দুঃখের কথা রে ସେଥିରୁ ମୁଁ ପଇସା ପତ୍ର ମହାପୁରରେ ହଳିଆ ରହି କମେଇ କିସ କରି କିଣା ଚାଉଳ ଫିଙ୍ଗା କଲି ଖାଉଟାର ପୁଅ ବୁଲି ବୁଲି ସେଇ ଯୋଉ ପଇସା ଦରକାର ନାହିଁ ହଳିଆ ରହିବା ଦରକାର ଓହୋ ତତେ ବିବାହ କରି ଦଉନି ରେ ଶୁଣେ ତତେ ବିବାହ କରିଦେଲେ ତାଙ୍କର ଅସୁବିଧା ହବ ହଁ ତେଣୁ କରି ତୁ ବୁଢା ହେଇକି ପେରେଙ୍ଗା ହେଲେ ତତେ ବିବାହ କରିବେନି ତାଙ୍କେ ନାଇଁ ସେଇ ଯୋଉ ତ କମ ତାଙ୍କେ ଦି କାଠ ସଞ୍ଜି ଗଲା ପରେ ତାଙ୍କେ ସିନ୍ ଥିବେ ଆଗା ହଁ ବୁଝିଲୁ ତୋ ଗୋପଟା ନାଖେରାଟା ନାଳୁଆଟା ନାକେରା ମା ହେଇକି ରହିছে ମାଛା ହିସାଇ ଚଇଲେ ବୁଢାକୁ ଆମର ଭାତ ଗୋଳେଇକି ଦଉଛି ହଁ ହଁ ନାଳୁଆଟା ହଁ ଭାତ ଗୋଳେଇକି ଦଉଛି ବେଲେ ତା କେତିକି ପୁରା ଭଲ ପୁଅ ପୁଇ ନ ହଉଛି ଆଉ ଗୋଟେ କାମ କରେ ହଁ ତୁ ମୋ କଥା ଶୁଣୁ ତ ତମ କଥା ବିବାହ করে শুনি ମୁଁ ବିବାହ করে ତ ମୁଁ ତା କଥା আরে ମୁଁ ବିବାହ করেবি ହଁ ହେଲେ ମୁଁ শুনি লক্ষে সরু 2 লক্ষ সরু 5 লক্ষ সরু ହଁ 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 পয়সা পত্র ଦେଇକି ମୁଁ ବିବାହ କରିବି ତତେ ହଁ ହଁ ବୁଝିଲୁ କିନ୍ତୁ ହରିଆ ରହୁ ହଁ ରହିବି ଆଉ ଗୋଟେ କଥା କରୁ ମୁଁ ତତେ ଯଦି ବିବାହ କରେଇଲି କୋଉଠୁ ପିଲେଟି ଦେଖିବି ବୁଝିଲୁ ମୁଁ ବୁଲି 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 ଯିବି 9 ମେଲେ ସେଇ ଅପା କହିଲା ବି ମାଇଲି କୁକୁର ଦିନେ ତତେ ଦେବି ଆକା ମୁଁ ଏତେ କହୁଛି ଯୋଡ଼ା ହେଲେ ବିବାହ ଚୁଡ଼ା ହେଇଯିବି ସେ ଘରକୁ ଯିବି ଯୋଉ ଗଙ୍ଗା ଯମୁନା ସରସ୍ୱତୀ କିଆରି ନାହିଁ ସେ ହୁଡ଼ା ଉପରେ ନହେଲେ କୁଡ଼ିଆଡ଼ି ମାରିବି କୁକୁର ଦିନେ ଜାଣୁ ହଁ କୁଡ଼ିଆଡ଼ି ତ ମାରିଦେବି ଆଉ ଗୋଟେ କାମ କରୁ କଣ ତତେ ବିବାହ କଲା ଦିନ ମତେ ବୋପାଳି ନକୁ ମୁଁ ହଁ ডাকি ডাকি ବୋପାଳି ତା କଥା ଶୁଣନା ସେ ଲୋକ ଭଲ ନାହିଁ ଆଜି ବୋପା ବେଲେ ବେଲିଓ କାଲି କିସ କିସ ହବ ମା ପାଖକୁ ଯାଇ ଗଲେ କହିବ